सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 माला जाप करत हे, उही डहर ले कोन पहुंच गे? भक्त प्रहलाद। भक्त प्रहलाद कहे लगे, "तुम्हारी तोला मरे बर भा हे का? हमर पिता के नाम जपबे त बांचबे, अब भगवान के नाम लेबे नहीं त नहीं बांचस।" कहे लगे, "राजकुमार, तोर पिताजी के नाम लूहूं ना, त हंडिया पाके नहीं ना बिलई बांचे नहीं। अउ राम के नाम लूहूं, देख लेबे, ये हंडिया घलो पाक जाही अउ बिलई घलो बांच जाही। सही कथस कुम्हारी?" कथे, "हव।" "त ले मैं काली सुबे आहूं, अब मोर आघू में अवल खोलबे, त ले सुबे आबे, तोर प्रमाण देखा दूहूं।" अब कुम्हारी रात भर भगवान के नाम जाप करत हे, काबर सुतथे भक्त प्रहलाद ह? नींद नी परिस होही बिहनिया, स्नान ध्यान करके भक्त प्रहलाद आइस, ले कुम्हारी चल खोल अवल, अउ सही में अवल खोलिस नी, त हंडिया लकलक ले पाक गे गा, एको ठन नी करिया। त हंडिया पाक गे हे, अब बिलई ह एक ठन रहत हे, चार ठन पिला पार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गर्भवती रहिसे, अब गर्भवती रहिसे, चार ठन पिला फोड़ दे रहा। त चार ठन लइका, एक ठन महतारी, पांच ठन। हे नी? अउ हंडिया खोली त बिलई मन कूदे लग गे गा। मियाऊं कथे, आया, आया, आया। तोरे कृपा हे। त राम नाम साचा, बिलई पिला बांचा। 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 भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। राम नाम साचा, बिलई पिला बांचा। राम नाम साचा, बिलई पिला बांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम साचा, बिलई पिला बांचा। राम के नाम लेथे, अई हंडिया घलो पाक गे, अब बिलई घलो बांच गे। हंडिया पाकही हवा में भट्ठी में, त बिलई के रुआ नी जरे हे ना, अब तक प्रमाण। एकर ले अउ बड़े प्रमाण का, अब आजकल के में घलो प्रमाण देथे। ते होली दहन होथे ना, होलिका दहन, ते दिन सुबह चल दे, अगर अंगरा खोदर दे, रग रग ले अंगरा रहा, अउ मैं राम के नाम लेके, ते नहा दे तो जरही तब तबे। पक्का प्रमाण, हम हर साल नहाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं हर साल होली बर जाऊं, होलिका दहन में, खोदर दे, अउ रग रग ले आगी रहा हे भाई। हाँ, अब जय राम, भगवान राम के नाम ले अउ नहा। हाँ, एती ओती चारों कोती जाबे नहीं, ते तोला जरे नहीं। अउ घर में अतकी बड़ अंगरा कोनो धोखा से घलो काम लग गे, तब फोड़ा पड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन आज मैं सुने होलिका दहन में, वो रेंगे ते फोड़ा पड़ गे कहिके। आज भी कलयुग में प्रमाण देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन तो हर साल नहाथन भाई, अउ इधर माइक वाला लड़ा के ये तो हम जाते मने कसेरा बेटा तो। बने कस टाइट कर। रोज रोज हम और का नहीं चल। बने का नहीं? खुदे सुंदर पार्वती कृपा होगे, शिव जी कृपा, राम जी कृपा, हे नी? हाँ, जा पर कृपा राम कर होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। वो बिलई पिला बना कर दिले, भक्त प्रहलाद में विश्वास होगे, विश्वासम फलदायक। हे नी, बिना विश्वास के थोरे भक्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले भक्त प्रहलाद राम राम कहे शुरू कर दी। पढ़े जाय शुक्राचार्य के आश्रम में नी, त ओकर दू झन अंडा ऊपर, है नी? एला बने पढ़ाव। अइसे कहा तब शुक्राचार्य कोनो डहर जाय, तहाँ भक्त प्रहलाद पढ़ाय ओमन सब लइका मन ला। अब सब मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। अब सब मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। अब सब मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। अब सब मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। अब सब मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। मिल जुल करके बोलो भैया राम राम राम। राम के नाम के प्रसारण करे लगे। कोन ह? भक्त प्रहलाद। ओकर पिता ल बताइन, पिता गुस्सिया गे, मोर नाम ला विस्तार करके ते दुश्मन के नाम जपथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पहाड़ ले फेंक देव। बाँच गे, है नी? हाँ, सांप मन के झुंड में फेंक दिन, उहू ल बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भाई रिहिन ओकर अहलाद सुलाद, एमन ला देख लाद। सबले छोटे प्रहलाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ विशिष्ट जन हमारे बीच उपस्थित हैं। मैं इस पावन मंच पर सादर आमंत्रित कर रहा हूँ आदरणीय श्री नंद कुमार चंद्राकर जी, आप विश्व हिंदू परिषद से यहाँ उपस्थित हैं। मैं आपको सादर आमंत्रित कर रहा हूँ। पूज्य जी का आप पुष्पहार से स्वागत करें और इसी कड़ी में मैं सादर आमंत्रित कर रहा हूँ, पूज्य श्री का पुष्पहार से स्वागत करें श्री विष्णु प्रसाद केसरी जी, आप कवर्धा से उपस्थित हैं, और श्री अमन गुप्ता जी, बोल बम छोटे परिवार, आप सभी अनुरोध कि आप भी पहुंचे। और मैं एक मैं निवेदन और करूं, मातृशक्ति भी मेरे बीच उपस्थित है, तो मैं श्रीमती मधु तिवारी जी आपको सादर आमंत्रित कर रहा हूं। श्रीमती मधु तिवारी जी, अध्यक्ष जिला महिला ब्राह्मण सभा, आप भी आएं और कुछ भेंट कर पूज्य श्री से आशीर्वाद प्राप्त करें। श्रीमती मधु तिवारी जी, आप पूर्व पार्षद रही हैं नगर पालिका कवर्धा में। और इसी बीच हमारे बीच आदरणीय श्री राजेश शुक्ला जी भी उपस्थित हैं। मैं आप सभी अनुरोध करूंगा कि आप भी आएं और पूज्य श्री से आप आशीर्वाद प्राप्त करें। आदरणीय श्री राजेश शुक्ला जी। आइए, हम सीधा राम कथा की ओर चलें। हम और कोई विघ्न उत्पन्न नहीं करना चाहते, हम क्षमा चाहते हैं, क्योंकि हमारे विशिष्ट जन भी, उन सबका भी आशीर्वाद प्राप्त है, उनको भी हम मंच पर मंच प्रदान करना हमारी, मतलब, जरूरी है और उन सबका आशीर्वाद प्राप्त करना भी जरूरी। आइए, हम सीधा राम कथा की ओर चलें। सियावर रामचंद्र की जय। हाँ, लोकनाथ साहू जी, खरौद खुर्द, 200 रुपया, तिलक विश्वकर्मा, 100 रुपया दान अर्पण भगवान के चरण कमल में अतिथि महोदय मन के द्वारा दान अर्पण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।